जन जन तकई है बतिया सुनाए भैया पहुँचावे के बा। जन जन तकई है बतिया सुनाए भैया पहुँचावे के बा कि अपना बबलू सिंह के जीतावे के बा कि अपना बबलू सिंह के जीतावे के बा। कौन कहता है कि वृक्ष अपना फल खुद खाता है? कौन कहता है कि नदी अपना पानी खुद पीती है? जिस तरह बहते हुए झरने की कोई दिशा, कोई मुकाम, कोई मंजिल, कोई देश वतन नहीं होता, जिस तरह फूलों का एक रंग नहीं होता, महज खुशबू ही पहचान होती है, जिस तरह बच्चों की मुस्कुराहट में कोई भेदभाव नहीं किया जा सकता, उसी तरह वतन परस्त, त्याग और बलिदान के एकमात्र प्रतीक हैं महंत सुजीत दास जी। खूब विकास हो पूरा करी है भैया सुना सब के आस हो। अपन सिटी में होई खूब विकास हो पूरा करी है भैया सुना सब के आस हो। इहे करवा सुना सब के मिल के जीतावे के बा। इहे करवा सुना सब के मिल के जीतावे के बा कि अपना बबलू सिंह के विजयी बनावे के बा कि अपना बबलू सिंह के विजयी बनावे के बा।